Sharalala hara shakara hara kara kala hara Shikari mantari kalari kari bari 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 shikari bari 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 shikari bari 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 Rikari kari shikari bari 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 shikari bari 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 shikari bari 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 shikari mari bari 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 shikari mantari kalari kari bari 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 kara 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 kala mara mama mara la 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 hari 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 bari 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 shikara kala bara hara la bara mama mara la la mara yara la bara Thank you, Jesus. Praise you, Lord. Praise you, Jesus. Hallelujah. Stottra Shukarama Labasteke. Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Thank you, Jesus. आम्ही सुरुवातीची मागणी करूया. प्रेज गॉड. बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावीन. आमेन. अर्घा जेजू, अर्घा देवा बापा, अर्घा पवित्र आत्म्या. ह्यो वेळ तुवेन आमकां दिलाय. आमकां तुवेन एक कण एक कुटाम जावन तुझे नावान आमकां आपयलाय. तुझे उतर ऐकून आणि त्या उतराप्रमाणे आमचे जिवेत चलून व्हरूंक. अर्घा जेजू, ह्या वेळ संपूर्णपणे तुझे अधीन करता. तुझे उतरा आसा ते सत तू ती गूट सताची गूट जे तू आमकां शिकवून दिताय आज, ते सत आमकां सुटका दिला म्हण आमी भावार्थान पातयता. कित्याक तुझे उतर जावन आसा सत आणि त्याच उतरांत आसा जिवेत. आणि जेन्ना आमी तुझे उतर स्वीकार करता, आमचे जिवीत तुझे उतरा बरी एक जावन आमी चलून व्हरता. त्या वेळा आमी तुजी मोगाची भुरगीं जाता. अर्घा जेजू, हे सगळे उतरां तू सदा नीत आमकां दिलाय आणि सदा नीत तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे आमकां शिकयताय. तुका अर्घा जेजू, जे कितें तू शिकयताय, पवित्र आत्म्या, म्हजो ताळो तुका दिता, तुजे अधीन करता. तूंच माझे उतरान माझे तोंडात थावन सरची हर एक उतरां तूंच उलयताय आणि हर एकल्याचे काळजाक जे जाय तू तांकां दिताय आज म्हण हांव भावार्थान मानता. मागणी करता जेजू क्रिस्ताचे नावीन. आमेन. आमेन. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कशी आसा सगळीं? प्रेज गॉड. आशीर्वाद देत. Praise God. Anointed, blessed. Thank you, Jesus. Praise you, Jesus. आम्ही गेले वारांत आम्ही शिकली 2 तिमोथी अध्याय 2 पहिले वळी थावन आम्ही वाजून असली. प्रेज गॉड.
थँक्यू जीसस. आम्ही पळूया तिमोथीक बरयल्ले पत्रांत दुसरे पत्र तिमोथीक बरयल्ले दुसरे पत्र अध्याय 2 वळी 1 थांब. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. वाचीचे गे सिस्टर. वय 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 सिस्टर वाजा. तर तूं म्हज्या पुता क्रिस्त जेजूच्या एकवटान आमकां आसा ते कृपे वरवीं बळादीक जा. साबार साक्षी हुजीर तुवें म्हजे तावनो आयकल्ल्यो संगती हेरांक शिकोवची सामर्थ्य असलेल्या पातयेण्याच्या मनशा अधीन कर. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. हे आम्ही ऑलरेडी पळयला पूण तेजे मुखले भाग आज आम्ही शिकोवंक वयता. पूण तेजे पहिले आम्ही 1-5 मिनिट आम्ही कितें ह्या पत्रांत आम्ही वाचली आणि कितें शिकोवन असली ते थोडेपणान आम्ही आनी परत आम्ही शिकया. थोडे रिवायज जाता आमकां आणि आमकां परतून ते कितें शिकलेल्या ते तेजे एक बॅकग्राऊंड आमकां मेळटले. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. हांगा सांत पावलू आपले एक आत्मीक भुरगो जावन आसलो, आत्मीक पूत जावन आसलो तो तिमोथीक ताका धीर दिता आणि ताका सांगता आमी जेजू क्रिस्ताच्या एकवटांत आमकां ते कृपे वरवीं जे आमकां जेजूचे ते कृपे वरवीं आमकां ह्या उतरांत बळादीक जावंक ताका पयले सांगता. कित्याक तेजे मुखले भाग जे उलयता सांत पावलू ते सगळे ताका एक धीर दिवचे जे एक जेजूची एक परगट करची, जेजूची उतर परगट करची कशें आणि परगट केले तेन्ना कसली तरेची उपद्र आमकां येतात आणि कसली तरेचे विरोध लोकांकडचे येता ते येवचे पयलेच ताका सांगता कसली पर्सिक्युशन्स ते आमकां सगळ्यांक एक क्रिस्तांवपणाचे उतरांत तेजे जिवितांत आमी चलतना तेजे उतर परगट करून आसतना आमकां कसली तरेची एक संगत्यो येतात आमच्या जिवितांत, कसले विरोधपणाची एक लोकांची उतरां आयकूंक येतात. तेजे वरवीं ताका पयलींच उतरां उलयतना सांत पावलू ताका धीर दिता आपले उतरांत न्ही पूण तो म्हणटा जेजू क्रिस्ताच्या एकवटांत आमकां आसा ते कृपा वरवीं बळादीक जा म्हणटा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कित्याक जेजू क्रिस्तांत जेन्ना आमी एकवटांत आसाव म्हणल्यार आमी जेजू क्रिस्ताचे ते उतरांत एकवट जावन आसा, एक जावन आसा आणि जेन्ना आमी एक जाता जेजू क्रिस्ताचे उतरांत आमकां तेजी कृपा आमकां लाभता आणि त्या कृपे वरवीं आमी बळादीक जाता. आमच्या जिवितांत कसली तरेची एक परिस्थिती जावन दी, ते एक पर्सिक्युशन आसूं दी, एक विरोधपण येवन दी ना आमच्या जिवितांत येवची नकारात्मक संगत्यो जावन दी, ते हर एक संगत्यो आमी जेजू क्रिस्ताचे ते कृपेंत आमी बळादीक जायचे. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. म्हूण ताका तिमोथीक तो एक तेजे कृपे वरवीं जेजू क्रिस्ताच्या उतराचे ते एकवटांत तेजे कृपे वरवीं बळादीक जा म्हणटा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कित्याक जे ताका एक उतराची जाणवाय सांत पावलूक मेळ्ळा तेंच शिकोवन तो आपले पुताक आपले आत्मीक पूत जावन आसलो तो तिमोथीक सांगता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. ताका शिकोवन दिवन आसलो आणि तेंच शिकोवन तो म्हणटा की दुसरे हुजीर प्रेज गॉड तेंच शिकोवन सामर्थ्येंत भरले, ते एक सक्तेन भरलेले ती उतरां ती शिकोवन जेजू क्रिस्ताची पातयेणीच्या मनशाचे अधीन कर म्हणटा. पातयेणीची मनशा म्हणल्यार इंग्लिश बायबला म्हणटा फेथफुल पीपल, बिलिवर्स म्हणतात. दुसरे वर्शन्स तुम्ही पळयले इंग्लिशांत साबार तरेचे आमकां वर्ड्स मेळटा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पातयेणीचे मनशाचे अधीन कर म्हणटा जे ताका शिकोवन सांत पावलो दिता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. मुखले तिसरे वळी आमी पळोवया.
क्रिस्ता जेजूच्या एक विश्वासी शिपाया बरी कष्ट आणि वाउंट काढ. आम्ही ऑलरेडी पळयला शिपायाचे किती एक त्याची एक कॅरेक्टर एक त्याची जिवीत कशी असता कसो तो एक निर्धार गेल्लो ते एक मनशा बरी तो एक मुखार वयता आणि ऑलरेडी सैतानान हाडची तेजे विरोध येऊनची दुसरे पंगड जे असत दुसरे एक आर्मींत जेन्ना असतात ते शिपाय तेजे विरोध येऊनचे शिपाया मुखार तो कशे बळादीक जावन रावता तेजे कशे एक तयाराय जावन रावता प्रेज गॉड त्या विशयांत आम्ही शिकलेल्या नाही की प्रेज गॉड थँक्यू जीसस त्या शिपाया बरी कष्ट आणि वाउंट काढ म्हणता एक शिपाई तुम्ही पळयल्यार एक सोल्जर तुम्ही पळयल्यार प्रेज गॉड आर्मींत तो हर एक वेळाक तयारान रावता कित्याक केन्ना तेजो विरोधी केन्ना येऊन तेजे मुखार खंयच्या वेळाक येऊन रावता कसली तरेची विरोध पण येता आणि खंय कसली तयाराय जाय हे सगळे ताका एक ट्रेनिंग प्रशिक्षण जाय जे रावता ताका प्रेज गॉड थँक्यू जीसस आणि त्या प्रशिक्षणांत जेन्ना तो वयता ते ट्रेनिंगांत केन्ना जॉईन जाता तो असोच संवसारी मनशा बसून रावन तेजे जिवीत करना प्रेज गॉड थँक्यू जीसस तो हर एक वेळाक तयाराय जाता तो ट्रेनिंगांत हर एक जे ट्रेनिंग ताका दितात त्या प्रशिक्षण तो कर मुखार वयता प्रेज गॉड थँक्यू जीसस ताका कष्ट आणि थंय एक सोंसणीकायेचे ते एक वाउंट ताणें काडिजे प्रेज गॉड थँक्यू जीसस आणि कसली तरेची लौकीक रटावळ्यांनी घुसपना म्हणटा चौथे आम्ही पळयल्यार वळी सैतानांत भरती जावन आपली सर्ती करतलो शिपाय लौकीक रटावळींनी घुसपना आपणाक फौजींत दाखल केल्ल्या अधिकाऱ्यांक खुशी करूंक ताची अपेक्षा प्रेज गॉड हर एक वेळा तिचे एक फोकस रावता लक्ष रावता की हांव माझे जे एक राज्य असा ते राज्याक एक केन्नाय हांवें एक बरेपणाची एक नाव हाडिजे म्हण तेजे एक लक्ष असता न्हय की प्रेज गॉड थँक्यू जीसस वय न्ही प्रेज गॉड वय तशी तेजे एक फोकस तो आपले कामाचेन आपले ते एक निर्धार केल्ले ते निर्णय केल्ले ते एक घडिता थावन तेजे हर एक वेळा तेच निर्णय असता आणि जेन्ना तो एक ते फौजींत दाखल जाता प्रेज गॉड केन्ना तो एक दाखल जाले नंतर तेजे अधिकारी जो असता प्रेज गॉड तेजे अधिकारी म्हळ्यार एक कमांडर आसून दी वय प्रेज गॉड कमांडर इन चीफ असता प्रेज गॉड तेका एक खुशी करची तेजी अपेक्षा हर एक वेळा तेजी ते राज्याचे लोकांक एक खुशी करची अपेक्षा ते सैन्याचे एक लक्ष उरता नाही की प्रेज गॉड तसे आमचे अधिकारी कोण जावन आसा प्रेज गॉड जेजू जेजू आणि जेन्ना आम्ही तेचे एकवटांत आसा तेचे एक सैन्यांत आम्ही भरती जाला तेजे उतराद्वारी तर तेची एक खुशी करूंक आमची हर एक वेळाक एक अपेक्षा जायचे प्रेज गॉड थँक्यू जीसस पांचवे वेळी आम्ही पळयले थोडेच की आम्ही एक तशेंच स्पर्धांत वांटो घेता तो खेळगाडी निर्णय केल्ल्या नियमा प्रमाणे खेळना जाल्यार तो जैताचो मुकुट जोडिना प्रेज गॉड ह्या काळार जे जनरेशनांत आमी आसा एक प्लेयर आसून दी एक खेळगाडी आसून दी तांकां पळयल्यार ती जिखले की एक खेळांत ती जिखून आयली तर तांकां एक मेडल्स म्हण दिता न्हय की पूण त्या वेळार त्या काळांत एक मुकुट दिताली प्रेज गॉड जैताचो एक मुकुट दिताली त्या वेळार जे खेळगाडी एक स्पर्धांत जिखून येताली वय प्रेज गॉड तशें आमी आमचे जिवीत हे कंप्लीट तुम्ही वाचल्यार तुमकां 3 लोकांचे एक जिवीत उदाहरण दिवन सांत पावलो तिमोथीक सांगता पहिले आमी पळयले शिपायेचे दुसरे आमी पळयता आतां स्पर्ध्याचे
तेजे एक फोकस कशे उरता, तेजे सदांनिताचे जिवीत कशे रावता. एक ऑलिंपिक खेळूक वयतालो एक प्लेयर आसून दी तेजे जिवीत कशे रावता, अशेंच तो वचून डायरेक्टली ऑलिंपिक्स जावं खंय तो वचून दाखल जायना न्हय की. तेजे पयले एक ट्रेनिंग उरता, तेजे एक सदांनित जिविताचे एक ल्हानपणाच्यान ते एक स्कुलाचे एक लेवलार तो खेळूंक वयता. स्कुलाचे जाले की कॉलेज लेवल, इंटर कॉलेज लेवल, स्टेट लेवल, मागीर नॅशनल लेवल न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. प्रेज गॉड. एक ते लेवल सगळे झाले की मागीर तो एक इंटरनॅशनल लेवलार वचून तो एक ऑलिंपिक हितून वचून दाखल जाता स्पर्धांत. आणि तेजे जिवीत तुम्ही पळयल्यार डायरेक्ट ताका मेडल मेळना. प्रेज गॉड. तेजे एक सदांनिताचे जिवीत तशेंच रावता. हर एक वेळाक सकाळी थावन ते एक दिसाचे 24 तासान तेजे जिवीत तुम्ही पळयल्यार हर एक वेळ एक डिसिप्लिन म्हणटा न्हय. एक डिसिप्लिन, एक नियम करता तेजे जिविताक तो की ह्या वेळार असली कामां करूंक जाय, ह्या वेळार हे ट्रेनिंगाक वचूंक जाय, ह्या वेळाक जिमाक आपण वचूंक जाय, ह्या वेळाक हांवें एक जॉगिंग करूंक जाय, स्विमर असल्यार आपण स्विमींग करूंक वचचे म्हण तो एक तेजे एक नियम असतात न्हय की. प्रेज गॉड. आणि तशेंच तो जेन्ना तो स्पर्धांत वयता जे ते स्पर्धेंत नियम असतात त्या प्रमाणे तो खेळना. आपणाक जाय तशें तो खेळ्ळ्यार तो जाय ताचो मुकुट जोडता ना ना, जोडिना. तो जोडूंक जायना. तशेंच आमकां आमच्या क्रिस्तांवपणाच्या जिवितांत आमकांय ह्या क्रिस्तांवपणाचे ह्या राज्यांत जेजू क्रिस्ताच्या राज्यांत आमी एक स्पर्धांत खेळगाडी कशे एक निर्णय केल्ल्या प्रमाणे वय एक नियमा प्रमाणे खेळता तशे जेजू क्रिस्ताचे राज्यांत थोडे नियम आसात. कशे तेजी उतरां आमी घेवचे, कशे आमी त्या उतरां प्रमाणे आमी एक थीर रावचे. प्रेज गॉड. वय ताणें आमकां सगळे जैताचो मुकुट ऑलरेडी आमकां दिला. जेजू क्रिस्तान कुर्सार केल्ली हर एक कार्य ताणें संपोवन आमकां जैताचो मुकुट दिला. पूण ते मुकुट ते आत्मीक जिवितांतच आसा. आणखी ते स्पिरिच्युअल रेल्म म्हणटात ते स्पिरिच्युअल ते एक आत्मीक जिवितांत त्या लोकांतच आसा. पूण म्हाजे जिवितांत म्हाजे दोळ्याक हांवें पळयचे जैताचो मुकुट म्हाजे जिवितांत. म्हाजे ते हर एक वेळाक जे एक परिस्थिती हांव वयता हांवें कशें पळयचे. तर तेका एक नियम जेजू आपल्या उतरांत आमकां शिकयता हर एक वेळाक कशे थीर रावचे. सोंसणीकायेन वय सोंसणीकायेन भावार्थान हर एक वेळाक हांवें तेजी उतरां घेवन हांवें घोशण करीचे वय भावार्थान हांवें तेजे ती सगळी हांवें म्हाजे दोळ्यांनी म्हाका दिसनासली ते भावार्थाचे ते दोळ्यांनी हांवें ऑलरेडी ते मुकुट म्हाका मेळ्ळा, ते ऑलरेडी म्हाका जैत म्हाका मेळ्ळा म्हणजे ते एक हांवें इमॅजिनेशन करचें. हे सगळे एक नियम जावन आसा. प्रेज गॉड. हे कसले हांगा नियम म्हणल्यार कसले नियमशास्त्राच्या विशयांत हांगा उलयना जे आमकां पोरणे चलयेंत आमकां शिकोवन मेळटा तशें. पूण नियमा प्रमाणे म्हणल्यार आमी भावार्थान तेजी उतरां आयकुची. भावार्थान ती सगळे जे आमकां पळोवंक जाय जे आमचे जिवितांत आमकां दिसून आयना ते आमी दिसनासली ती संगत्यो आमचे म्हण आमी लेखून घेवचे जेजू क्रिस्तान आनी तेजे उतराचेर थीर रावचे. हर एक वेळार हर एक परिस्थितीन ताका एक अर्गां वाखणी करचे, अर्गां स्तुती दिवची. ताणें ऑलरेडी आमकां करून दिला हे सगळे. ते जैताचो मुकुट आमकां मेळ्ळा म्हणची एक हांव जेन्ना आमी हे सगळे नियम पाळता तेजे उतरांत एक जावन त्या वेळाक आमचे दोळ्याक आमचे जिवितांत तो जैताचो मुकुट आमकां जोडून घेवंक मेळटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस.
तर मुखले आम्ही पळूया. हे 2 संगती आम्ही पळयल्ली की एक जावन असं स्पर्धांत भाग घेवचे तर खेळगडीचे जिविता विशयांत आम्ही ऑलरेडी पळयल्ली आणि ते शिपायाचे जिविताचे. आता मुखले 6वे वळींत आम्ही पळयता कष्ट काढन गळतेल्या शेतकाराक पिकाचो पयलो वांटो मेळजे. प्रेज गॉड. थँक यू जीसस. एक शेतकारी हांगा कोण शेतकारी आसात की शेतकारी मनीस कोण हांगा जॉईन जालात ते? प्रेज गॉड. थँक यू जीसस. त्यांची जिवीत तुम्ही पळयला, शेतांत वाहून करनासली. प्रेज गॉड. एटलिस्ट आम्ही फिल्म पळयला, पिक्चर्स पळयला, शिकला नाही की कसो एक शेतकारी आपलो पीक वाडोवंक कितलो कष्ट काडता म्हण नाही. प्रेज गॉड. तेका हांगा नांवच दिला कष्ट काडन गळतेल्या. कन्नडान तुम्ही म्हणता श्रमजीवी म्हणतात नाही की तेका एक श्रमजीवी म्हणतात शेतकारी मनशाक कन्नडान. वय कष्ट काडन गळतल्या शेतकाराक पिकाचो पयलो वांटो मेळजे. ह्या शेतकारी मनीस जेन्ना एक पीक आपल्या शेतांत वाडोवंक मुखार वयता तो बी रोमता नाही की. प्रेज गॉड. बी वोमता ते शेतांत आपले वय ते सगळे तेजे एक कार्यावळ जाले की शेतांत जेन्ना ताका एक पीक मेळचो वेळ येता तर तो दुसरो कोण येवन तेजो एक वांटो घेतलो. पहिले कोणाक दितलो तेजो पिकाचो वांटो? शेजाऱ्यांक दितलो घरात दवरतलो. आपले घराकच पयलो वांटो ताका मेळता नाही की. प्रेज गॉड. पयलो वांटो आपूण घेता, आपल्या घराक आपल्या जिविताक घेता. हे एक वळींत आमकां मेळता शिकूंक. प्रेज गॉड. तो गळतल्या शेतकारा बरी आमचे जिवीत जायचे. कित्याक एक शेतकाराक हांगा कष्ट काडून गळतल्या शेतकाराक आमकां एक होलसून दिला ना एक कंपॅरिजन केला की आमी देवाच्या राज्यांत हर एकली एक शेतकारी मनीस जावन आसा. हर एक वेळाक जेन्ना आमकां एक परिस्थिती येता ना आमी जेन्ना आमी देवाची उतरां बायबल घेवन आमी वाजोवंक बसता आमचे मतींत पयले येजे की आमी ह्या वेळाक हर एक वेळाक माझ्या जिवितांत ह्या म्हजे क्रिस्तांवपणाच्या जिवितांत हांव एक शेतकारी मनीस जावन आसा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक शेतकारी मनशाक कित्याक हांगा होलसयला कित्याक मार्क चॅप्टर 4 आमकां सांगता हर एक उतर जेजू क्रिस्ताची उतर जावन आसा ती एक बियां बरी. आणि आमकां साबार कडेन सुवार्थेंत आमकां वाजोवंक मेळटा एक शेतकारी मनीस आपलो शेतांत वयता आनी बी रोमता म्हणजे नाही की. प्रेज गॉड. बी वोंपता म्हण ते सांगतात. म्हण आमकां जेजून आमकां एक शेतकारी मनशाक एक कंपेर करून दिला. आमचे जिवीत जेन्ना आमी देवाचें उतर घेता आमी चिंतजे की हांव आतां म्हाज्या जिवितांत म्हाज्या काळजांत जे एक भुमी जावन आसा एक त्या भुमींत हांव देवाचें उतर वोंपूंक वयता म्हण म्हाजे काळीज जावन आसा ते देवाचे एक ग्राउंड कितें म्हणटात ब्रदर? ग्राउंड सुवात. ओके सुवातांत वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. त्या सुवात आमचे काळीज जावन आसा एक सुवात खंय आमी एक जेजूची ती उतरां आमी वोंपता नाही की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमी जेन्ना हांव चिंता की हांव एक शेतकारी मनीस जेजूच्या राज्यान तर हर एक वेळा जेन्ना हांव देवाची उतरां वाचता ती उतर म्हाजे त्या सुवातेंत जावन आसा ते एक काळीज
माझी काळजांत हांव देवाची उतरां वंपूंक वयता, कित्याक तेचो पयलो वांटो म्हाका मेळटा. जेन्ना हांव हर एक वेळाक देवाची उतरां उलयता आनी घोशण करून रावता, तेजो पीक येवनचो वेळ आनी काळ येता. जेन्ना म्हाका तो पीक मेळटा, तर तेजो पयलो वांटो म्हाका मेळटा, म्हाज्या जिविताक मेळटा. प्रेज गॉड. आनी तशें आमी जेन्ना हर एक वेळाक जेन्ना आमी हे पिकाचो एक वाट राखून रावता, त्या वेळाक एक शेतकारी मनशा बरी हांवें सोंसणीकायेन राखून रावचें हर एक वेळाक. प्रेज गॉड. Praise God. जेन्ना तुम्ही पळयतात एक शेतकारी मनीस शेतकारी वचून एक बी वंपता आपले ते एक सुवातेंत, तर तुमकां पळोवंक मेळटा तो बी वंपून सांजेक येवन ना दुसऱ्या दिसा सकाळी आनी परतून येवन ताका एक झाड येयला कितें तो पळोवंक एक डाऊट धरून तो आनी परतून आपले सुवातेक वचना पळोवंक, न्हय की? कित्याक वय. ताका ऑलरेडी ताका गोत आसा की थंय जेन्ना ताणें एक बी ते जागेर ताणें सुवातेन ताणें ते भुमींत ताणें जेन्ना एक बी वंपला म्हणल्यार तो बी थंय फळ दितलोच. ताका एक काळ जावन आसा. काळ येतलो त्या वेळाक थंय बी वंपलेले सुवातेन थावन एक नवो जिवीत एक नवे एक पीक येता म्हणचो तो राखून रावता. वय. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. कित्याक आनी जेन्ना तो शेतकारी मनीस ते एक बी वंपता त्या सुवातेन ताका राखता, तर एक पावटी घायले तो बी वंपलो ते सुवातेन आनी दुसरे दीस सावन कांयच कामां करना तो त्या जागेर तेजे ते भुमींत उदक घालचें जावं, ताका राखचें जावं, सुकण्या थावन ताका राखचें जावं, तो करता वा ना करना? करता. कित्याक सैतान केन्ना येता आनी कशें चोरता, कसो तो नास करता म्हणचे केदींच कळून आयना ताका. म्हूण तो हर एक वेळार राखता ते जे पीक जे पयलें ते पीक येता ताका त्या वेळा पयलें तो राखून रावता. हर एक सुकण्या थावन हर एक ते एक जे एक वातावरणांत चेंजीस जाता, एक बदलावण जाता, क्लायमेट चेंज जाता, एक पावस पडटा, वारें येता, वादळ रावता, तरी पूण तो वयता आनी ते सुवातेचो एक राखण करता. कित्याक ताका गोत आसा जेन्ना तो पीक येवनचो वेळ आनी काळ येता त्या वेळाक तेजो पिकाचो संरक्षण करची तेजी एक रेस्पॉन्सिबिलिटी, तेजी एक निश्ठेन करची कामां ती. कश्ट वावंट काडन तो एक पिकाचो एक संरक्षण करता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी जेन्ना ताका तो पीक मेळटा आमच्या जिवितांत, तो पीक म्हणल्यार कितें? कसलो पीक आमी जेजू क्रिस्ताचे जिवितांत आसतना आमकां मेळचो पीक कसलो? प्रेज गॉड. कसलो आमकां एक पीक मेळटा? प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमी जेजू क्रिस्ताची उतरां घेवन उलयता, आमी वंपता आमचे सुवातेन, हर एक दिसा आमी घोशण करता, तर आमकां कसली तेजी पीक मेळटा? प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमकां एक आमचे पहिले पीक म्हणजे आमकां देवाची उतराची जाणवाय मेळटा आनी तशेंच पवित्र आत्मेचे देणे आमकां मेळटा. तेजी पीक आमकां मेळटा पवित्र आत्मेचे. फळां आमकां मेळटा. आमी गलेशियन्स चॅप्टर 5 एक पावटी पळोवया कसली जावन आसा ती फळां म्हण. गलेशियन्स चॅप्टर 5 वर्स 22. पूर्ण आत्म्याचे फळ हे मोग, संतोष, समाधान, सोसणीकाय, दयाळाय,
बरेपण, विस्वासीपण, बोळेपण, स्वदमन असल्या संगतींक नियमशास्त्र लागू जायना. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर आमचे जिविताक पहिलो मेळचे फळ, पहिलो मेळची पीक आमच्या जिवितांत जेजू क्रिस्ताचे उतरांत आणि एकवटांत आमी असले तेन्ना डायरेक्ट आमकां आमच्या जिवितांत जे आमकां पळोवंक जाय ते आमकां ऑलरेडी देवान केलेले आसा. पूण आमी जेन्ना घोशण करून रावता, जेन्ना ती देवाची उतरां आमचे काळजांत आमी वमता, प्रेज गॉड, त्या वेळार पहिले आमकां पीक मेळचे हे सगळे पवित्र आत्मेचे एक फळ, एक मोग, संतोष, समाधान, सोसणीकाय, दयाळाय, बरेपण, विश्वासीपण, भोळेपण, स्वदमन हे सगळे आमकां पहिले मेळची पीक जावन आसा. पवित्र आत्मेचे एक फळां आमकां पळोवंक आमच्या जिवितांत मेळटा. खंय आमी रागान मोसरान आमी एक जिवीत जीवन आसली थंय आमकां एकामेका थंय एक मोग येता, एकामेका थंय एक संतोष पावता. दुसरी एक बरेपणाचे जिवीत करतना पहिले आमकां संतोष भोगनासले, पूण आमी आतां जेन्ना देवाच्या उतरांत आसा तर आमकां संतोष भोगता, आमकां ते समाधान आसा. जशें त्या मनशाच्या जिवितांत देवान बरेपण दिला तशें आमच्या जिवितांत ती समाधान आनी संतोषकायेचे एक जिवीत आमकांय देव दिता. म्हणची एक खेरीत भाशेची एक आमकां एक फळां आमकां आमचे काळजांत सुरवात जाता. ही जावन आसात पयलीं जावनची पवित्र आत्मेची फळां आमच्या जिवितांत पळयता. आनी जेन्ना ही सगळी फळां आमच्या जिवितांत आमच्या कुटुंबांत आमच्या जिवितांत आमी पळयता, तेजे नंतर येवची फळां आनी पीक जे आमी पळयता ते जावन आसा आमच्या जिविताक जाय असले आमी राखून असली बरेपणाचे जिवीत. प्रेज गॉड. पयलीं आमी पवित्र आत्मेची फळां पळयता आमच्या जिवितांत. आमचे जिवीत संपूर्णयेन हे सगळे फळां बरी सगळे चेंजीस जाता आनी मागीर आमच्या जिवितांत एक बरेपणाची ती पीक आमी पळयता. आनी जेन्ना ते पीक आमकां पळोवंक मेळटा बरेपणाची जिविताची, आमी चिंता की आमी घोशण करना आसा, आमी देवाची उतरांत आसा म्हूण म्हाज्या जिविताक मेळ्ळी ही पयली पीक म्हूण. न्हय, प्रेज गॉड, थँक्यू जीसस. पहिले आमकां देव आपले पवित्र आत्मेचे फळांनी आमचे जिवीत भरता, आमचे सुवात भरता, आमची काळीज भरता. आनी तेजे नंतर आमकां जे कितें आमकां पळोवंक जाय आमच्या जिवितांत ते सगळे आमकां आमच्या जिवितांत दिता. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. तर ही सगळी पवित्र आत्मेचे देणेची ही सगळी पवित्र आत्मेची फळां आमकां आमचे जिविताक आमी एक करून घेवचे, स्वीकार करून घेवचे. तर आमी हर एक वेळा जशे ते एक शिपाया बरी एक लक्ष धरून आपले ते एक अधिकार्याक कसो तो एक ताका संतोष करची अपेक्षेंत रावता. आमी देवाचे जेजूक हर एक वेळाक ताका संतोष करीचे की तेजे उतरांत आमी कसो थीर रावचे म्हूण. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. थँक्यू होली स्पिरिट, थँक्यू जीसस. तर आमचे लक्ष तेच जायचे की आमी देवाच्या उतरांत थीर रावचे, कित्याक आमचो देव जावन आसा जेजू क्रिस्त तो अपेक्षिता ह्या भुरग्या थावन म्हाका एक संतोषकाय केन्ना येतले म्हण. प्रेज गॉड. कित्याक ऑलरेडी तो संपूर्णयेन संतोषकायेन भरला. आमी पातक करू ना करू, आमी बरेपणाचे जिवितांती नसले, देवाच्या उतरांती नसले, तू ऑलरेडी ताका एक संतोषकायेचे आनंदाचे एक जिवीत तेजे आसा. कित्याक तो ऑलरेडी चिंतून आसा की आमी सगळींच तेजी भुरगीं, ताणें ऑलरेडी आमकां स्वीकार केला. प्रेज गॉड. पूण आमी जेन्ना ही सगळे फळांत आमी वाडता तर पयलो तेजो आनंद संपूर्णयेक जाता. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. तेका एक आमची हर एक वेळा एक अपेक्षा जायची की आमी जेजू क्रिस्ताक एक संतोषकायेचे एक लक्ष आमचे जायचे म्हण जेजूक
केन्नाय करचे म्हण. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. तर आम्ही जेन्ना हे सगळे फळांत आम्ही वाढता, आम्ही परतून त्या तिमोथीच्या पत्रांत आम्ही परतून वचूया. प्रेज गॉड. थँक यू जीसस. 5th verse, 6th verse, brother. Thank you, Jesus. Thank you, Jesus. तर कष्ट काढून गळतल्या शेतकाराक पिकाचो पयलो वांटो मेळचे. प्रेज गॉड. हांव सांगता त्यो संगती बऱ्यो करून व्हरून पळय, तो सकड समजून घेवंक सोमीच तुका आधार दितलो. प्रेज गॉड. थँक यू Praise God. जीसस. कित्याक आम्ही आपले बळान, आपले सक्तेन हे सगळे कष्ट काढना. जसो एक शेतकारी आपले कष्टान, आपल्या हातान, आपले सक्तेन तो काम करूंक वयता, न्हय की. प्रेज गॉड. एक शिपाई आपलं लक्ष धरयता, केन्नाय चिंतो नासता, न्हय की. एक खेळगाडी कसो असता, तर आपले नियमा परी तेजे जिवीत चलोवन उरता. प्रेज गॉड. पूण हांगा आमकां एक जिवीत देवान ऑलरेडी दिला. ते सोमी जेजूचे कृपेन आम्ही पहिले वर्स पळयले, पहिले वळींत आम्ही पळयले, जेजू क्रिस्ताचे एकवट्यांत आम्ही एक जावन आसा म्हूण तेजे कृपेन आमकां देव बळादीक करता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आणि ह्या 7वे वळींत आमकां सांगता, हे सगळे समजून घेवंक, हे सगळे आम्ही दुसऱ्यांक कशे परगट करचे, कशे आम्ही दुसऱ्यांक एक आधार जायचे देवाचे उतरात हावन, म्हूण आमकां हे सगळे समजून घेवंक आमचे बळान ते साध्य ना, पूण सोमीच आमकां तेजे आधार दितलो म्हूण. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर जसो एक त्यांचे लक्ष, तेजे शेतकारीचे एक लक्ष उरता की तेजे एक तेजे पिकाचो एक तेजे लक्ष उरता, तशें आमच्यो हर एक वेळाक जेजू क्रिस्ताच्यो तो कृपेचे आणि तेजे उतराचे समजणेन आमी जेन्ना मुखार वयता, त्या वेळाक आमकां सगळे हे बरेपणाचे जिवीत मेळटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर हर एक वेळा आमी देवाचे उतरांत थीर रावचे. संवसारी विशयांत जाता तितले, कित्याक एक डिफरन्स आसा आमचे जिविताक. जेन्ना आमी देवाचे उतरांत येता, त्या वेळात आमकां जेन्ना ही समजणी मेळटा, तर आमचे जिविताक आनी संवसारी जिवितांत आसचे त्या लोकांची एक जिवितांत एक डिफरन्स म्हण आसा, एक व्यत्यास दिसता, न्हय की. प्रेज गॉड. तुम्ही संवसारी जिवितांत आसली ते आमी संवसारी जिवितांत आसा, पूण आमकां अनेक आधार आसा म्हणल्यार आमकां देवाची उतराची जाणवाय आनी तेजी कृपेची एक सकत आमच्या जिवितांत आसा. आतांय आमी ह्या वेळा की जेन्ना आमकां देवाची उतराची समजणी मेळा, तरी पूण हांव त्याच जिवितांत चलोन आसा. जसो एक दुसरो मनीस पयले जिवितांत, जसो एक मनीस एक उतरां उलोवन रावता संवसारी विशयांत, तसेच आमी आतां देवाचे उतरांत आयले नंतरय आमी त्याच परी आमचें जिवीत आसलें, तर तेका कसलोच एक तेजे जिविताक आनी संवसारी जिविताक आनी आमी क्रिस्तांवपणाच्या जिविताक कसलोच एक डिफरन्स म्हण दिसून येना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमी ह्या शेतकारी बरी आमी एक जायचे, एक शिपाया बरी जायचे, एक ते खेळगाडी बरी जायचे. आमचे जिविताक एक डिफरन्स, एक व्यत्यास दिसून येजे. जे मनीस आमकां पळयता, आमी जशे दिसोंक जाय, तेणी म्हणूंक जाय आमकां की ह्यो एक खरो क्रिस्तांवपणाचें जिवीत जियोन आसा. प्रेज गॉड. ते मोगाचे, ते समाधानाचे, ती उतराची, ते आमचे देवाची उतरांत आमी जेन्ना रावता, आमची उतरां उलोवची बदलावण आमी आमच्या जिवितांत हाडूंक साध्य जाता. प्रेज गॉड. जर तर हे सगळे आमच्या जिवितांत आणखी चेंजीस ना, तर आमी थंय चेंजीस करचे एक आमकां वेळ देव
ह्या उतरांत आमकां सांगता कित्याक आमी त्या दुसऱ्या लोकां बरी आमचें जिवीत न्हय. आमकां देवाची उतराची जाणवाय मेळा. तर जेन्ना हांव देवाची उतराची जाणवाय मेळा तर देव म्हणटा जुवांचे सुवार्तेंत अध्याय 1:12 वळींत जे लोकान जे मनशान आपले उतराक स्वीकार केला वाजे आमी. थँक्यू ब्रदर. प्रेज गॉड. पूण आपणाक स्वीकार केल्ल्या समेस्तांक म्हणजे आपल्या नावाचेर विश्वास दवरतल्या देवाची भुरगीं जावचे हक्क ताणें दिलें. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. आपणाक स्वीकार केल्ल्या समेस्ताक आमकां ती हक्क दिला. आमी जर आज देवाचे उतराक स्वीकार केला आमी आमकांच लेखीचे की हांव एक देवाचो भुरगो म्हूण. म्हाका तो हक्क दिला देवान की हांव देवाचो भुरगो. आनी तुमी चिंता एक देवाचो भुरगो म्हणल्यार कसो तेजे जिवीत आसता. तुमचे एक चिंतनान तुम्ही पळया एक देवाचे भुरगे म्हटल्यार कितले एक बरेपणाचे जिवीत, एक आशीर्वादाचे जिवीत. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तेजे जिवीत इतले आनंदाने इतले सगळे तेजे ग्रेस्त काय न्ही. देवाचे उतराचे ग्रेस्त काय नाही, खंयचे संवसारी जिविताचे ग्रेस्त काय नाही, खंयचे एक पैशांचे एक दुडवांची एक ग्रेस्त काय, पूण तेजे उतराची ग्रेस्त काय तेजी कृपेचे ग्रेस्त काय आमचे जिवितांत दिसून येता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर आमकां हर एकल्यांक ते हक्क दिला की आमी देवाची भुरगीं जावन आसा म्हणून. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. कोणाक कितें सांगचें आसा? प्रेज गॉड. कोणाक कितें ऍड करचें? थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. प्रेज गॉड. Praise the Lord. Praise the Lord, Father. Praise the Lord. Praise the Lord. म्हाका बघता तें देवाची भुरगीं ते देवाची भुरगीं जावन हक्क ताणें दिलें. तातूंत खुबशे आमी केदाळय उडासा काडीचे. हांव देवाचो भुरगो, जेजूचो भाव वा भयण. देखून देवाच्या भुरग्यांक देवाचे उतरस खाण आनी दीस रात त्या उतरांतच तो ते नियाळ आसता, तांचो मग्न जावन आसता. ते उतर खाता तो म्हळ्यार आत्म्याचें खाण जावन. अशें हर एक घडये म्हाका हांवें रिमायंड करीजे म्हजी आयडेंटिटी कितें गी म्हणून. होय. प्रेज गॉड. उडास करिना जाल्यार तुमी आतां सांगल्या बरी परतून हांव संवसारी व्यक्तीक आनी म्हाका कांय फरक आसना. म्हळ्यार तें रिमायंडींग माय सेल्फ about Who I am in Christ. Jesus is very very important. Yes. But I have to हांवें म्हाका उडास करी जाय हर एक घडये म्हणल्या बरी. कित्याक हांव जियेता संवसारांतच आनी सगळें वातावरण म्हज्या बोवारी सेम आसा. देखून हांवें म्हाकाच रिमायंड करीचे की हांव कितें जाला जेजूच्या नांवाचेर विश्वास दवरले वरवीं, होय. जेजूक स्वीकार केल्ले वरवीं हांव कितें जाला देवाचो भुरगो. होय. कितें कितें ब्रदर? इल्लें व्हडल्यान सांगा. म्हळ्यार हर एक घडये म्हाका हांवें उडास करीचे म्हणलो विचार भोव गरजेचो.
आणि ते बरं लागले ते कळगाड्याचे एक शेतकाराचे उदाहरण दिले एक होय शिपाई केळगाडी शेतकार ब्रदर पीटर Yes, होय yes, God. Praise God. किती होईल होय उजवाड होय ते शेतकरी या शिपाई काले करता म्हळ्यार कशे लौकिक या संसारी रितीने तो मेतेर जावंक पळयना वय गे तो ताच्या येस अधिकारीक मानवंक पळयता त्या हा रितीन आमी देवाच्या राजांत काम करतना संसारी विशयांत चड चिंतूंक गेल्यार आमकां देवाच्या राजांत ती सेवा करूंक जायना आमच्या अधिकारी म्हळ्यार जेजूक मानूंक जायना नेंगे तो एक सैनीक तो ताचे काले उद्देश तसो अधिकारी काले सांगता ते फुलफील करूंक पळयतालो नेंगे ते करीचे जाल्यार ताणें काले करीचे ताच्या कुटुंबांत जावन पयस आसाचे वय गे हा वय कुटुंबांत जावन पयस आसल्यार मात्र ताका तो अधिकारी काले सांगता ते करूंक इजी जाता पुरा एनी टाइम राटा वळखान वय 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 राटा वळखान गेल्यार पुरा ताका त्या अधिकारीक मानूंक जायना तशेंच ताचो अर्थ आमी देवाच्या रानांत आमचे कुटुंब सोडचे न्ही आमी चड संवसारी संगती जावन पयस आसाचे पयस आसाचे पयस आसाचे ते दळा मात्र आमी देवाच्या रानांत एका रितीन फळां हाडूंक जातात आनी दुसरे सांगता एक कळगाणी ताका थोडी नियम आसतात त्या नियमा प्रमाणे केल्यार मात्र ताका तो मुकुट मेळटा तांचे एक रुल्स आसता रेग्युलेशन आसता इतले वेट आसाचे या इतल्या घंट्या भितर इतल्या मिनिटां भितर ही एक सिस्टम नियम आसता ते नियम तो ब्रेक केल्यार तो ताचे बाउंड्री भायर गेल्यार तो ताचे काय म्हणटात गोल रीच जाल्यार ताका मुकुट मेळना थंय म्हळ्यार ते नियमा प्रमाणे तो सजे पडटा वय तशेंच देवाच्या राजांत ती थोडी नियम आसात हर एक एक्झॅक्ट नियम आमी फॉलोअप करीचे भावार्थाचे नियम आमकां कोता जिवीत आनी मरण आमच्या जिबेर आसा हा हा ओके जायते भावार्थ म्हळ्यार दोळ्यांक दिसनातले आमी विश्वास करीचे देवाच्या उतरान हर एक ते नियम ते आमच्या जिवितार पाळल्यार तो देवान कितें त्या उतरान दवरला तो मुकुट या ते जिवीत आमी आपणावंक जाता तशेंच वय शेतकारी तशेंच एक बी घालता बी गेल्या उपरांत ताची जतन करता कस काडटा पळय आनी तो फळ येता होय म्हणसर राखता आनी तसो फळाचो पयलो वांटो ताका येता तशेंच आमच्या जिवितांनी देवाचे उतार म्हळ्यार बी आमी घालूंक आसा ताची आमी जतन घेवंक आसा ताचे सांगता वेळ कसूंक आसा तर तेन्ना आमच्या जिवितांत पयलीं आमी आमच्या जिवितांत तसो फळ आमी अनुभव करता प्रेज एक्झॅक्टली गॉड Praise God. करेक्ट करेक्ट Thank you, Jesus. देखून ते वय म्हळ्यार आमचोय नियम सर्गींच्या राजांनी नियम फॉलो करूंक आसात होय वय वय ते सिस्टम प्रकार तसो जे न्ही नाजाल्यार वय मुकुट मेळना आमकां एक्झॅक्टली आतां जिजूक हांवें बिलीव सल्वेशन केदाळा जाता काल सत्म तोंडार उसारीचे ते एक नियम एक होय नियम Praise God. वय घे ते नियम हांवें फॉलो केल्यार मात हांवें अनुभव करूं जाता ताच्या नेंगे जिवितांत आमच्या जिवितांत वय वय Praise God. Thank you, Jesus. Praise God. प्रेज Praise गॉड प्रेज गॉड Praise God. म्हाका म्हळ्यार म्हजे सांतू कितें दिसता म्हळ्यार आमचे फोकस आसले प्रमाणे आमचे ट्रेनिंग जायचे पळय ब्रदर फोकस म्हळ्यार खंयचे म्हणटात ब्रदर कशें फोकस म्हळ्यार आमचो आतां आमी एक केळगाडी आसा ताचो एक ओके फोकस आसता ताच्या मुकुटा वयर वय करेक्ट आतां शिपाय आसता ताणें अधिकारीक आनी दुस्मानाक ताणें अधिकारीक मानवंक आसा आनी दुस्मानाक ताणें मारूंक आसा वय हांगा आमी देवाच्या उतरान आमी शेवट आमच्या दुस्मानाक मारूंक आसा करेक्ट ओके तशें ओके ओके वय मुख्य तेजे फोकस एक लक्ष जावन आसा वय हा Praise God.
देवाच्या उतरावर आमचं जिस्मानाक आमी चलोवंक आसा आमचे. वय. ओके वय वय ओके ताचेर मात्र आमी जैत व्हरूंक जाता न्ही. वय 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 करेक्ट. तलवार न्ही वय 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 दोन वय खंयची तलवार दोन दरीची. दोन दरीची. दोन धारेची तलवार. वय मागीर तलवार म्हणून नाल्यार भायर धरूंक आसा आमकां पुलीस. वय वय प्रेज गॉड. देवाच्यो दोन तरेची तलवार. प्रेज गॉड. आमी एक आईची एक टेस्टामनी सांगता. सिस्टरांनी नमगे नंबर दिल्ले हांव आनी पंदरा एक पळोवल्या ते सिस्टराची एक पळयतना एक ते एक देवाचे एक मंडळा प्रमाणे जाले ते आमकां गोत्तू ना. आमी एकल्या सिस्टर म्हण भेट करून गेल्ले हांव. मागीर 15 सरले दुसरे कोणी असल्यार दिया म्हणून. तशें तिने ती म्हणाली ती म्हणाली दुसऱ्यांक अशें आपयात घेवन जायत म्हणलें. तशें तिने लगभग कितले 12 की 13 ओट्टो कितले आसले सिस्टर फादर 12 की 13. प्रेज गॉड. ऐका 13 सिस्टर्स. 13 ओके 13 सिस्टर आसले. आमी अजिंता लगभग आमी 1.5 घंटो की 2 घंटो तशिले आमी 1.5 घंटो की 2 घंटो अजिंता आमी जायती तांकां उतार शिकयले आनी इंटरसेशन करची ते सिस्टर तुका जाणार गोता समोर तुमकां इंटरसेशन केदाळ आमी जायती सतत तांकां कळीत केली तांकां गोत्तू ना म्हण न्ही केदाळ आमी देवाच्या उतरा प्रमाणे शिकयले निमाणे जाताना तांच्या जिवितांत सदां ते असल्या सारी एक सिस्टरांनी अनुभव केलो तांच्या कुडीर आसली हरी एक थोड्यांक समस्या पिडा त्या दाळात आनी ते उतार सत मानले आनी आमी तांकां अभ्यासाच्या देण्या विशयान शिकयले कित्याक ती ऑलरेडी सिस्टर सांगताली इंटरसेशन विशयान तांणी इंटरसेशन करतना ताच्या विशयान आमी तांकां मस्त समजणी दिली तांकां मस्त ते पसंद जाल्ले न्हय फादर तुमचो कसो वय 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 तांणी तुमचो आवाज क्लियर ऐकना फादर म्हजो ऐकता तुमकां तांकां एक तान आसली वय वय आता ऐकता ओके वय तान तान ते बुक तांकां तान आनी बूक आसली दिसले आमकां वय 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 देवाच्या उतरांची वय आनी कितलो वेळ गेल्यार हरशें कांय तांकां तांच्या टायम टेबला प्रमाणे कितें पुरो आसलें कोण ना वय पूण कोणी वचोना वय सकळी बसोवन सकयल बसोवन आयकताली बसोवन वय निमाणे म्हणलें ते बसोन केल्ल्या की ओपवाली ती एक टी ब्रेक म्हणलें नाका मागीर लास्टाक करया म्हणल्यार की तांणी काय नाका म्हणून वय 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 पिटरान बरें ते तांकां एक इस्कॉलान भुरग्यांक शिकयल्या बरी हांवें पवित्र आत्म्यान बरें वय आत्म्यान थ्रू ब्रदरा मुखांत आनी एक बरें जालें आनी ती सिस्टरां सकला बसोन हें केली वय सकला बसोन आहली देखून तांकां एक विनवणेचे मागणे काय म्हणटात इंटरसेशन ते करतात न्हय मागणे करतल्यांक तांकां आतां यार स्वता प्रमाणे विनवणेचे मागणे केले जाल्यार वय न्ही देवाचे तांकां मस्त इंटरेस्ट आसा तांकां नेक्स्ट आनी एक पटी वचोंक जाता ब्रदर कित्याक म्हण सांगल्यार तांणी वय काली तांणी सांगिल्लें तेंचं देवाचे उतारच तांकां आयकूंक म्हळ्यार तांकां गोत्तू ना उतराचे ते देखून फाल्यां आनी एक पटी तांकां एक प्रॅक्टिकल अनुभव जालो कित्याक म्हळ्यार तांणी मस्त वर्सां जावन मागताली घडयेन तांच्या जिवितांत ते हिलींग जाल्लें पळोवन तांकां समजलें मस्त सांगच्यो तांणी कंटिन्यू तांणी मागचेत न्हय 24/7 मागचे तांणी ते जाल्यार आमी तांकां जस्ट देवाच्या उतरा प्रमाणे तांचे आलोचन बदलूंक आमी पळयलें म्हळ्यार शिकयलें तांकां देवाच्या उतरा प्रमाणे ग्रुपाची सिस्टर्स आनी टंग्सा विशयान ते आमी तांकां शिकयलें टंग्साचे थोडे सत्पर्शी म्हणा थोड्यो संगत्यो केल्या वरवीं हांव चिंता आनी ते जर तर
तांणी ते पाळल्यार आमी आमच्या कोडयाळांत जायते बरेपण पळोवंक आसा. Praise God. Praise God. Praise God. Praise God. तांकां इल्लेशें फॉलोअप केल्यार न्ही ब्रदर. वय सांगला आमी तुमकां गरज पडल्यार सांगा आमी येता हांव परत जाय जाल्यार. Praise God. वय जायत म्हूण सांगला. वय Praise God. Praise God. Thank you, Jesus. एक्चुअली ती धाडिल्ली ती मेन अंतूत आसा ती मिलाग्रेस इगर्जेंत तशें अच्छा जाता. वय ओके. धाडिल्ली गे आपयल्ली. ती धाडिल्ली एकली आसा न्ही मेन ती एकली आसा मेन सिस्टर ती. Praise God. धाडिल्ली तांच्या त्या कम्युनिटींत की दुसऱ्या कडेन ना कम्युनिटीन ती दुसऱ्या अंतू आसा ती. दुसऱ्या तो आसा. ओके. वय तिने तिने धाडिल्ले वय थंय वचूंक सांगिल्लें आमकां. तशें ती आमकां मेन मेळिल्ली तेंची कोण स्टेला मेरी म्हणून. वय तुका कोंकणी पुरो येता. Praise God. Thank you. Praise God. Praise God. आणि कोणाक कांय टेस्टमनी आसा आनी सांगू काय सवाल आसात शिकोवन म्हणजे टेस्टमनी आसा. सांग. सांगा बा. आज ऍक्च्युअली जोर पावस येतालो. हांव आज दोऱ्यार रावन आमच्या झाडां आनी पुरा कट करया म्हणून दोऱ्यार सोडलो. दोरो ग्राउंड लेवलात रावन एक 5 फीट आसा आणि तिसऱ्या सायडीन एक 10 फीट सकयल आसा. हय हांव दोऱ्यार रावन हांव बेंटना फुला झाडां स्लीप जालो आनी पडलो पूण म्हाका एक चुरी कांय जावना. Praise the Lord. तर एक कितें इल्लें धाडालें मात्र पांयाक बाकी Praise खंयचेय जावना. म्हळ्यार देवान म्हाका इतलें राखलां की म्हज्या हातान खंयती जाल्ली. the Lord. Praise God. हय. Praise सो God. आयच्या दिसा व्हडली टेस्टामनी आनी मिराकल ते. तुम्ही जे आणि नियम पाळली न्ही एक कलगाडी पळय नियम पाळटा ताका मुकोट मेळटा तशें तुमकां मुकोट मेळ्ळो. वय खंडीत तुमच्या तोंडान तलवार आमी देवाच्या राजांत आमी जेजू सांगता चल्ल्यार आमकां कितेंच उणेपण जायना. हर एकान तो प्रोटेक्ट करता आमकां ताच्या पडव्यांक धाडून. होय ताका म्हळ्यार सर दिया म्हळ्यार हांव पडले म्हाका राखले न्ही देखून हांव तुका हांव पडलो म्हणून म्हाका बेजार जावना. हांवें इमिडिएट अर्गांत दिली. होय Praise God. पडल्या वेळार घडलें अजाप तें हें हांव घडोवना. वय कांय जावना. म्हळ्यार तिसल्यान इल्लें सडून जाल्यार म्हजो मांडो हाका पत्राक मारता. वय तें देवान पोर सिस्टर आनी थंय सावन आसली ते फ्लायट पडटना जर तर कोणे मनी मागले तर फ्लायटी कांय जायनातले कोण वय कोणी खंडीत सांगतार या आर्गां दिली तर Praise the देव Lord. अलौकिक रीती दाखतो. खंडीत आम्ही तेले पुरा जाताना हे देवान केले म्हणजे देवान करचे नाही पुरा करचे सैतानान. Correct. सांगचे देवा वय मागीर. वय पप्पा वय ही पुरा ताळणी आयल्या वेळार बागस म्हळ्यार आमचो आतां रोनाल्ड ब्रदर कोणाक एक नवें तेक फेथ आनी प्रमोट जावंक तेक अवकाश जालो न्ही. वय खंडीत ताळणी लोटून घालूंक पडलें पूण लोटून जालें आनीक डिमोशन जालें. प्रमोशन स्थितीन ती पळय आर्थिक रितीन म्हाका राखलें पळयलें हांवें म्हणून एक एक्सपिरियन्स न्ही कितें प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स. प्रॅक्टिकल नॉलेजर न्ही. फेथ रेलमन तांतू ती जिणेंत एक अनुभव तो भगवती जिणेसो संवसारी जिणेसो न्ही. तशें अशें
तशें देवाचो आजय तशेंच पळय ते सिस्टर लागीं एक्चुअली हांवें हेचे आसलें हांव पळयला त्या टायमार दुसरे कडेन विजीट केलें थंय लेट जालो थंय म्हळ्यार क्लियर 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 येवंक स्टार्ट जाली तांची नेबर्स बरं जालें तुमी गेल्ले नाजाल्यार ते मिस जाता आसलें न्ही हांव गेला आतां तुमची नांव सांगलां थंय मागणी करतना सुरवेर म्हळ्यार फिजिकली प्रेझेंट ना जाल्यार आसात म्हणून प्लस तुम्ही सांगल्या कान्या कडेन थंय कोटुकांगे वचोंक आहलें ते आमी मोदेंत मागीर ना म्हूण सांगलें कित्याक म्हण थंय वचोंक म्हण मोतींत आहलें जाल्यार हांगा अर्दें कुरें जातें वय करेक्ट लास्ट मोमेंटाक हें नाका पयलेंत हिंट दिलें ना तेंचें कॅन्सल करया म्हणून ब्रदर पिटरान थंय जे बुकींग एक एंगेज केल्लें तेंय कॅन्सल जाल्लें म्हळ्यार भितरल्या माद्री कडेन वेळ जाय जे म्हणल्याक देवान तें पुरा सेटल केलें तें सांगल्या बरी हय आतां ती हांगा येवन जाल्यार आनी एक गाडी गेली ती मागीर आनी 2 गाडयेचें तें सेटल जालें जे पोवचें म्हळें ब्रदर पिटरान आज वचोंक आहल्या थंय वचोन हांगा भितरल्या माद्री कडेन वताना सुमार वेळ जालो वय म्हाकाय तशेंच जाता आसलें मागीर लेट जाता म्हळ्यार हांवें ब्रदराक इन्फॉर्म केलें हांव लेट जाता ब्रदर तुमी वचा म्हणून नाल्यार लेट जाता आनी तो कोटीचें आमी कॅन्सल केल्लें आनी आमची मायंड फ्री जाली नाल्यार काल जाता आमकां आनी कडेन वचोंक आमी येता तशें वय मो हरएका रितीन देवान देवाचे प्लॅन तो परफेक्ट करनासता न्ही आमी काल सरेंडर केला ताका सरेंडर केल्यार जालें कितले म्हळ्यार तें आमी काल सरेंडर करून केल्यार ते प्लॅनिंग तोच हें करता एक्झिक्यूट ओके थँक्स गिविंग प्रेयर करा प्रेज गॉड कोणी करता न्ही बापाचे पुत्राचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन मोगळा बापा ह्या वर्त्या वेळा पासत आमी तुका अर्घां दिता प्रत्येक जावन आज ह्या भयणी मुखांतर जायती सतत तुवें उगडापी केले वय एक शिपाई कशे आपल्या अधिकारीक खाल जाता आनी संवसारी रटावळे जावन पयस जावन तो अधिकारीक मानूंक पळयता तशेंच आमी आमच्या संवसारी रटावळे जावन पयस जावन देव आमकां कितें शिकयता उतरा प्रमाणे ते आमी करून ताका मानून जिवंक तुवें आमकां शिकयल्या पासून अर्घां दिता सांगात एक खेळगडी कशे खेळांत एक मुकोट जोडीचे जाल्यार ताका ताची नियमां पळोवंक आसात नियमां पळयल्ल्या वरवीं जायत असो मुकोट जोडोवंक तो शकता तस तुज्या राजाची नियमां तुवें आमकां पवित्र म्हणजे सक्तेन भाव भयणी मुखांतर उगडापे केल्ल्या पासून आमी तुका अर्घां दिता ते कितें आमकां शिकयताय ती नियमां आमच्या जिवितांत आमी पाळोवन तो जैत असो मुकोट जोडून तुज्या नांवाक महिमा दिवंक फावो जावं केल्ल्याक अर्घां दिता सांगात एक शेतकारी कशे एक बी घालून त्या जाग्यांत फोळ येता म्हणसर जतन घेता आनी ताचो पयलो पीक तो करता सांगात तो हेरांकी वांटता तस रितीन आमच्या जिवितांत देवाचे उतार म्हणले बी घालून ताचे फळ आमच्या जिवितांत आमी अनुभव करून तो हेरांकी दिवंक फाव केल्ल्या पासून अर्घां दिता अशें जेजू तुवें बसयले बरोवन तुमचें जिवीत हर एकल्यानी जिवीत जीवन तुज्या नांवाक महिमा दिवंक आम्हा सर्वांक फाव केल्ल्या पासून अर्घां दिता तशें तुज्या नांवाक सदा सर्वदा जावं महिमा स्तुती आराधना हे मागणें करता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरी फात आमेन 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 आमेन